तो देखो भक्तां, नखत बना ई कलयुग में कैसी लीला करी, कैसा परचा दिया। ठाकर कानजी री ढाणी में सिद्धां रो जन्म होयो और सिद्धां रे कलयुग में ऐसी लीला करी। 10 वर्ष रा जे टेम दादो भभूता सिद्ध हेला करण लाग्या, नखत, जे कलयुग रे मांयने थूं म्हारे हाथे हो जावे, तो ई नौ कली रे नागां ई कलयुग में नेम छोड़ दिया, अकरी छोड़ दी भाई। और जे नखत तू म्हारे हाथे हो जावे तो कलयुग में मेमा करां अलग, अर ई नौ कली रे नागां ने पकड़ पकड़ कब्जे करां भाई। तो नखत बना आपरे पिताजी ने ठाकर कानजी ने कहता के जीसा, म्हाने दादो भभूता सिद्ध हेला करे रो, शरीर म्हारो रे कोनी। ठाकर कानजी कह रे, नखत, 50 वर्ष हो गया मने नाडी री सेवा करता, और नाडी री सेवा इतने वर्षां करी जण दादो मने आ मेहनत दे गई के मोटियार जवान छोरो ले जाई म्हारो। एड़ी बातां मत करिया करना। तो नखत बना आपरी दादी ने कहता जण दादी कहता, रे नखत, जावणे रा दिन भाई म्हारा है, तू एड़ी बातां क्यों करे? खबरदार है, मत करिया करना। माँ ने कहता तो माँ धोंधल कहता, रे नखत, एड़ी बातां तू क्यों करे बूढ़े माईतां रे हामी? अर माईतां रे हामी बेटो एड़ी बातां करे तो काळजो राजी थोड़ी हुवे म्हारो। एड़ी बातां मत करिया करना। तो 10 वर्षां री उम्र में नखत बना दादी री सेवा करनी हरू कर दी। 18 वर्षां री उम्र हुई जी टेम एक ही बाणी रोजीने के जीसा, म्हाने दादो भभूता सिद्ध छोड़े कोनी। काके जबर जी केवे भाई, कान सिंह जी ने केवे भाई, ई नखतू री कठे हगाई कर दो जको एड़ी बातां करनी छोड़ दे। ब्याह कर दो, घर गिरस्ती बसी जणे एड़ी बातां उकले कोनी। तो ठाकर कानजी आपोंरी फलोदी तहसील में हिड्डा गांव नखत बना री हगाई करी थी। हिड्डा हगाई करी जण नखत बना के म्हाने तो रहणो न कोई ब्याह करणो। अर थे क्यों है ब्याह रे सगाई बातों करो? म्हाने दुनिया में परमार्थ करणो है, परोपकार करणो है। अर म्हाने एड़ा काम ब्याह करणा कोनी। तो नखत बना बीकानेर जिले में बज्जू गांव में जार होमगार्ड री नौकरी लाग्या पुलिस री। ठाकर कानजी लार लार आ गया, नखत, थने नौकरी करने जरूरत कठे भाई? आपां रे ऊंठां रो घणी, एवड़ घणी, जमी जागा घणी, घर रो ही घणो ही धंधो है, थने नौकरी करने जरूरत कोनी, आपां छोड़ दे राज री नौकरी। ठाकर कानजी राज री नौकरी छोड़ार ले गया। अर गांव में गैंग बहती ही। काके जबर जी कने मिस्टूल होता। काके जबर जी नखत ने बुला दिया, ने नखत, ए मिस्टूल तू झाल भाई। नखत बना के काका, ई मिस्टूलां में कूड़ कपट घणी है। अर कूड़ कपट म्हारो क्यों करो थे? के कांई कूड़ कपट है? के हगळी कूड़ कपट है। कई जणा गैंग में आता है, कई जणा हेलो ईज करी, कंवर जी एक गेडियो मोड़ दिया, मोड़ लो। आज मैं गोंतरो आ गयो, जा रहा हूँ, तो मने तो गेडियो मोड़नो पड़ी। अर आओ भाई कूड़ है, म्हारूं हुवे कोनी। दो कुंडा रेत नोखी, जाळ हेठे बैठ जी, 4 घंटा उठे कोनी। के थारो कांई ले, तू आपां रे हाले कनी, परमार्थ रो काम है। नखत बना के मिस्टूल थे ईज भोळो, मने परमार्थ दूजो ईज करनो पड़ी। तो 2029 रे महीने फागण रो महीनो, होळी रा दिन नेड़ा, नखत बना ने ताव चढ़तो। अर ताव चढ़तो जी टेम में नखत बना के ढाणी हूँ गांव जावां आज। अर संगळिया साथी जका हाथे ही करिया। चारण नेड़ा गांव गया, संगळिया साथियां ने भेळा करिया, हथाई करी, कबड्डी रमिया। रात री 12 बजे पाछा ढाणी आवे तो पेट दुखण लागो। आपरी दादी ने कहे, दादी, दादो भभूता सिद्ध हेला करे राजो, नखतू रो शरीर रहे कोनी, देख लिया बलि जावेला। दादी कहे, बेटा, एड़ी हथाई म्हारे आगे मत करिया करना, तने कितनी बार कहेड़ो नखत, काळजा में म्हारे हेड़ो खंचे, एड़ी बात मत करना। काके जबर जी कहे, नखत, कांई बात है? के काका, पेट दुखे अर हास निकली, रे कोनी आज ओ हास। के नहीं रे गेला, और भीकमपुर खने ही है, दौड़पुर और कोई डॉक्टर वैद ने लियावां। के नहीं काका, हमें डॉक्टर है न कोई वैद है, हमें और शरीर छोड़नो पड़ी। देखो है बांडी पलड़ा सरप गोईरा बिच्छू फिरे, अरे बांडी पलड़ा नागां रो हने भारो बांध लूं, अरे भारो बांध रे खांदे घालूं, हेंगा ने कब्जे कर लूं। अरे मने कब्जे करना पड़ी। के नखत, चुपचाप बैठ जा, एड़ी बात मत करना। खा बैठा, हथाई करी। कहीजे जिण में पेट में ओंटा आवण लागा, के लिटण लाग्या काका, हास निकली, रे कोनी आज। के रे नखत, एड़ी बातां मत करना। तो वे टेम में नखत बना के डबके हास रे म्हारो निकलसी रे कालका। सुण ले नखत री रे बात। अरे प्राण पिंजरिये सूं ए निकले रे। ए सुण लो पिताजी बाबा। हरे सीधा सूतोड़ा रे भुजा रे, ए पसार ली। एक काया सूं हंसलो उड़ जाय, ए जी। बोले सिद्ध श्री नखत बना की। काके जबरजी री खोळे में हूता हूता के काका, ए बांडी परणा, सरप गोई रा बेवे देखो। अर हूता हूता ही भुजा पसारी। देखो काका, हणे भेळा करूं। हाथ लंबा करिया, सूतोड़ा भुजा पसारी, अर बाथों भरण लागा जके टेम शरीर मूं हंसो उड़ गयो। जमी माथे हाथ दड़न दणी पड़िया। काके जबरजी हेलो करियो, नखत, कांई बात है, बोले क्यां कोनी? नखत, नखत हेला करे, पण शरीर में प्राण हुवे जणा हुंकारो दे, नी जणा कुण दे? काके जबर सिंह रो बाको छूट गयो रे, नखत होयो कांई? अर माँ दौड़ खने आवे, दादी दौड़ खने आवे, बहन खने आवे, जीसा कोनजी खने आवे, आवे जको ई के नखत उठ जा, नखत उठ जा, पण शरीर में प्राण ही कोनी तो हंकारो कुण दे? वे टेम में दादी कांई जरा जरा रोवे, अर नखत बना ने के, उठ जावो, उठ जा रे म्हारा नखत लाडे। दादी हेला मारे, उठ उठ रे म्हारा नखत लाडेसर। उठी रे दादी तोने हेला मारे, नखत नखत तोने हेला मारे। हमें ताको है कोमल गमन वालो भलो। हमें हो सके पगरखी बुई जावे ले केरी। क्योंकि घरूं निकलियो नी, कोले तले मिले जाओ तो। अर लुगाई पूछ्यो, हिदर पधारो बना? जण के मेले जाऊं। ओ खेलो कोमल खांदे घणी घाली नी, कोई बात है। तो के हियो मर जाऊं, ले जाऊं। अरे हियो मर जाओ तो चोखी बात है, मेले मगरिये में कठे खेलो गमार मरो लगे ना, ना। खांदे हूं हेठी को उतारूं नी। लुगाई के जे कठे उतारिया जे गमाया नी तो थारी सोगन घर में को बड़ण दूंला। भाईड़े काठे बांधी कमर रे, के गमगी तो लड़ाई होई। अब मेले में फिरियो। हाँ, म्हारा भाई चरियो। कणी लाडू खायर, कणी जलेबे खायर, फिर फिर 2 बजे ताई चरियो रात रा। पछे विचार करियो दिनों के भळे फिरां। जार घाट माथे हू गयो कम्बळ ओढ़। हमें चोखी नींद आई, मेले में कौन थोंटा चोरों रो घाटो है। चोखो भाई एक चोर फिरतो, विचार करियो खेल हो 1800 रो पक्को है। माथे हूं होळे उतार परो लेर पार भखा ठरिया ने का बैठो होयो। बेटो ही कोंकर लागे। आगे देखे तो कम्बळियो तो ऊपर ले गयो कोई। अर मुंडो उतर गयो, थारो बोर्ड बड़े लुळा दिया। अर घर में जाओ जण लुगाई राड़ करी मिनख मरे जिती। हमें दिनों के टेम में घूमणा फिरणा हो भूल गयो और मुंडो उतारियोड़ो घर खानी जावे। गांव गयो, कोई ताडे माथे कई बटिया कातर, कई जणा पूछे मेळो केड़े? के वाह रे वाह कोलायत रा मेळा। भाई रे भाई, कोई मेळो भरजे, वाह रे वाह कोलायत रा मेळा। पटिया लो, पिलाण लो, होकळा लो, ओडा लो। ए हे हे, भाई रे भाई, चौसंगिया लो, भैया लो, पछे भले मेळो। अरे भले मानखो भेळो, अरे पछे भले मिनखां री कामड़ा गमी हमके। अरे जी हो करा दिया भाई। गोडा करतो करतो घर खानी गयो। हाँ, लुगाई पूछ्यो, मेळो केड़ो? के अरे भाई रे भाई, मेळा। हे, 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 भाई रे भाई, नामी मेळो, थारी सोगन तू को होती नी बस। अरे मेळो केड़ो को? के जबर मेळो, पछे पगरखियां लो, अरे ओडा लो, मन में आवे जिकी चीज लो, चोखा चोखा जीमण जीमो, मेळे री काई बात करणी, वाह रे वाह, कोलायत रा मेळा, जबर मेळो भज्यो पछे, ओ हो हो, कहणी काई। अरे भले मानखो भेळो यार, पछे भले मिनखां री कामड़ा गमी हमके, ओ हो हो, दाडे गमी है। लुगाई के थांली कठे? के आपांली मने तो मेळे गमगी। रोहलिया बाबा, हमें पगां जार गमार आया हूँ। तो देखो हमें मौको है, बोलो कोई चपलड़ी पगरखी इण में हुवे तो रीस मत करियो ना। क्योंकि आधी ढळे नी, आंख फाटण रो डर रे। तो आपां तो जय जोरदार बोलणी, बोले श्री नगद बना की। मन में रे गमण वाली। नखत बना ने दादी हेला करे, माँ हेला करे, जीसा हेला करे, बेन सुगणा हेला करे, पण शरीर में प्राण कोनी, होंकारा कुण दे? ठाकर कानजी ने रीस आगी, वाह रे दादा, मैं थारी 50 वर्ष अगरबत्ती करी जिके तैं मने ओ फळ दियो। 300 तलाक है, थारी नाडी को आऊं नी कदी आज रे बाद में। ताळो लगा ले थारे मिंदर रे, ना मने धूप करणी, ना मने जोत करणी, ना कोई थारी सेवा करणी। अर मैं थारी 50 वर्ष में आंधी कदी चूक्यो कोनी, ठेठ पाळो जावतो तो ही थारे जार धूपियो करतो जिके रे तैं मने ओ फळ दियो। मोटियार जवान बेटो बरतनी गयो परो। तो भक्तों, सुबह टेम में बना रो अग्निदाग होयो है, महीनो निकळ गयो, 2 महीना निकळ गया, 4 महीना निकळ गया, 5 महीना निकळ गया, 12 महीना में, अर 12 महीना हो गया, दूसरो साल लाग्यो और भावदो मेळो आयो, एक तो ठाकर गया नी, दूजोड़ो मेळो आ गयो, ठाकर गया नी। तीसरे साल नखत बना प्रगट हो गया और पर्चा देणा शुरू कर दिया। एरू खावे जिके ने दर्शन दे देता। टींगर मोंडे बोल के देता कि तू म्हारी तांती बांध ले और चारणियाळ जार फेरी लगा दे। जणे कई जणा पूछता कि थे कुण बोलो? कि हूँ नखतू बोलूं भाई। ठाकर कानजी रो बेटो नखतू नाम है, आ ढोणी थारे खनीजे। थे हाँ कंवर जी, तो हूँ दीठोड़ो कोनी। के नहीं कंवर जी, घणा ही दीठोड़ा हो। तो जाई म्हारी ढोणी हूँ दिखणा दी बड़ा एक डेंचो है धोरे रे माथे। आ डेंची माथे हूँ हुया करतो और पाळ माथे एवड़ बैस्या करतो, बी डेंचे री ढाळ में बोरडी है छोटी। बी बोरडी री जड़ां में जार चढ़ावो कर दई, थारो हेलो हुण लेऊं भाई। अबे जे कोई चढ़ावो करने जाता नी तो ठाकर कानजी करड़ा घणा, मान्या कोनी 10 वर्ष होई। और कोई बी बोरडी खने जातो ठाकर के काई करे रे झाड़की ने बाड़ी? के नहीं ठाकरां। तो काई करे? के चढ़ावो करूं। केरो करे रे? तो नखतसिंह रो। थाने रोलू बेरियो ने मोने दीसे कोनी, थाने नखतसिंह दीठा है। फिर चढ़ावो करना कोई बात ठाकर झड़कर काढ देता, मानता कोनी। पण नखत बना के जीसा पिता रह गया, कहूं काई थाने। दूसरो हुवे तो करड़ाण पूरी करो, पण थाने कह को सको नी, क्योंकि थे जलम रा देवाळ माँ बाप हो म्हारा। हवे तीसरो साल रे महीने ठाकर कोंदी ने गांव रा मिनख मनावण आया के ठाकरां, नाडी रो मिंदर अर थे भभूता सिदरा पोता, थे सेवा नी करो जण दूजो भभूती कुण दे? थाने हालणो पड़ी। तो जिक टेम देखो दूसरो साल होयो नी नखत बना ने खूटा ने, जण नखत बना रे हेडो हगाई करोड़ी, नखत बना रया कोनी, जण छोटी के भाई ने परणाया अठे। अर तीसरे साल प्रगट होया, अर ठाकर कानजी ने मना परा ले गया। जिक टेम ठाकर कानजी अर नखत बना री माँ दोनों काली नाडी रे मेले जावे, लारे दादी एक आंख्यों आंधा अर बहन सुगना खने दादी री हेवा करने। भावदे चांदनी छठ अर बखावटे टेम में नखत बना प्रगट होर दादी ने हेलो करियो। आंख्यों आंधा जका ने के, अरे उठ म्हारा दादी सा, घालो नी गमोड़ो, हर कोई नखत कंवर हेला मारे। उठो दादी सा, घालो नी गमोड़ो, थाने नखत कंवर हेला मारे दियो। ए खमा रे, खमा रे कान जी रे कंवर रे। म्हारो बाबो निरंजन जोगी आवे जी। वारी वारी रे म्हारा देव तपधारी ने। पीले परभाता सीधी, ओ परचो दीनो जी, अरे दादी सरने खोलावे जी। पीले परभाता मेरा हेलो सीमा मारे, अरे दादी सरने खोलावे जी। खमा रे खमा म्हारे कान जी रे कंवर रे, ए जी। बोले सिद्ध नखत बना की। 4 बजे री टेम बखावटे री दादी ने जार हेलो करियो के दादी ने माँ कह्या करता बना। माँ, माँ हेला करिया, दादी के कुण है रे भाई तू? के माँ ओळखो कोनी, थारो नखतू आयो। इतना बेगा ही भूल गया। दादी कह रे बेटा, नखत जेड़ा पोता कठे, झुर झुर आंख्यां आंधा हो गया रे भाई, क्यों बूढ़ी हारियो मखौल करे? के दादी, हावळ बोली ओळखो थे? डोकरी हावळ तका परी हुणे के बोली तो नखतू री लागे है, पण भाई दिसे कोनी, आंख्यां आंधा। और आंधो आदमी पराधीन सुपने में सुख नहीं तो होंदे पड़ियो कठे। के दादी, आ थोड़ो बिलोणो करो न थे। के भाई दिसे कोनी जण तू मेणा दे मने। के मेणा को दूं नी, थे उठो तो खरी। झोंपड़ो हीदा थे वो। उतरादा बेवो नी जणे आंगणे पीछे ओडो पड़ियो और ओडे नीचे चाडियो पड़ियो। और थोड़ाक जे अगुणा बेवो नी झोंपड़े रे गळे नेड़ी रोपियोड़ी, बिलोणो करन मने थोड़ो छा पाओ आज। तो दादी उठ परा चाडो होळे होळे बैठा बैठा होळे होळे चाडी ले बी नेड़ी खने। अर झेरणो घाल दई बिलोण लाग्या, जे टेम दईड़ो ऊंधो झेरणो बेवो नी, के दईड़ो उछळियो। उछळियो जणे शरीर माथे छांटा लागा, कई मुंडे माथे लागा। ओडणियो बो मुंडे माथलो दई पूंछे, जे टेम बना री कृपा हुई, ज्यां दई पूंछे, मुंडो पूंछ्यो, जे टेम अंधारो गयो परो, चांदा आंख्यां में रोशनी आगी, बोले नखत सिद्ध बना की। दादी री आंख्यां में जोत खुल गई, अर दादी ने दीसणो हरू हो गयो। पण नखत ईं दीसे नहीं। दादी कह रे, नखत थू कठे? के माँ, थी अपन एक काम करिया, बी बोरड़ी रेटे हूँ थोड़ी रेत लगा लिया आंख्यां माथे, इतनी थारी रोशनी तेज कर लो, मियोड़ी हुई पोलिया भले। बोले बेटा न्याल कर दिया, थने ठा है के पराधीन सुपने में सुख नहीं, और बुढ़ापे में जे आंखें बो जावे नी, जणे दुख घणो ही घणो हो जावे। नखत बना दादी ने आंख्यां दे परा, और सुबह दादी किसी प्रकार बेगा उठिया है, बांगरी ले पर गया, बी बोरड़ी रे चौकी इतरे झड़कार फूस काढ़ियो, और दो अगरबत्ती लेर गया, अगरबत्ती जगाई, और चौकी इतरे धोक लगायो, और बी जड़ा मूं रेत काढ़ परी आंख्यां डोळा माथे लगायो, और डोकरी ने तो जोरदार दिसे के परियां ठाकर कानजी मेले में आवता, अर ऊंट गाडो आवतो दिसे, नखत बना री माई हाथे, अर दादी पग दिया खाथा, भाई हूँ हामी जाऊं। ठाकर कानजी नखत बना री माँ ने के आ मोली माँ खाथी घणी दौड़े है। एक ऊंडियो है जिकरे लदाव करेड़ो कोनी, ऊंटा रे ऊभा है कोई डोकरी लगा दे। ठाकर कानजी के माँ तू होळे आई, ऊंटा रे ऊभा कोई लगा दे। दादी के हूँ कांई आंधी हूँ का, मने दीसे कोनी जको, मने दिसावे गड़गड़िया। कोई इला करे। कानजी ठाकर के माँ थाने 10 वर्ष होया आंधा होया ने। के राते नखतू आयो, कान सिंह मने आंख्यां दे दी। ठाकर के खबरदार नखत रो नाम ले लियो तो। थाने दीना नखत सिंह आंखें। कोई परसीनो मरियो आंख रे मों बड़ियो, चरचरायो जणे जाळो पीळो हो गयो, बारे आ गयो, दीसणो हरू हो गयो, हमें नखत सिंह करिया मोने। नाम मत लेई ना आज रे बाद में नखत सिंह रो। नखत बंधा री माँ ने दादी के मने नखतू आंखें दे गयो रो कान सिंह मोने कोनी। नखत बंधा री के माँ, बूजी सा मोने तो नी तो ना मोनो, हूँ मोनूं। क्योंकि मने कई बार दिसे, पण थारो बेटो मोने कोनी। चौमासे री टेम होती। आ ठाकर कानजी दोपहरे रोटी खार मन में विचार करियो, नखत बंधा री माँ ने के हूँ हिडो जार बींदणी लियूं। चौमासे री टेम में रोटी वाळो फोड़ो मिटे तो चोखो। हमें ऊंट गाड़ो ले परा ठाकर कानजी जावे है। अर शाम री टेम में सीधा गांव पहुंचे। ढाणी खने जा परा खेजड़ी खने ऊंट ने ऊभो राखियो। खमोलिया कर ऊंट ने हेंजियो, गाडे ने खोले। बिड़लिया माथे ऊभो कर ऊंट ने बारे काढ़ियो, जैकियो ऊंट ने। अर पिलाण उतार टायर खने ऊभो कर आथरिया मिलण लागा जिते गिने तुम्हारे घर में ढाणी में रवो कूको हुणीजियो दिन बदिये टेम। ठाकरां विचार करे, ले भाई बापड़े गिनायत रे भळे कांई हो गयो, क्यों रोवे यार घरे? निराळो बोरो मिलियो कोनी, ठाकर पग दिया हामा। अर फिर से में बरता हगो हामो मिल गयो के गिनायतां कांई बात है? ए लुगाई क्यों रोवे? के ठाकरां, म्हारी छोरी थारे घरे परणाईड़ी है। के हाँ, हूँ लेवण आयो हूँ। के लेवण री जरूरत ही कोनी, दिनों की मैं ही पहुंचा देता। कांई हो? के इना 10 दिनां कर ताव आतो, कुपाळी वाळो ताव चढ़ियो। अर आज री माथे री नाड़ फाट गी रा, लाश डॉक्टर मोने बोला दी। हमार लाश पड़ी आंगणे में रुखाळो, ईं खातर रोज आ गयो। ठाकर कानजी के रे दादा, मैं थारो कांई बुरो करियो भाई। पहला मोट्यार जवान छोरो गयो और हमें आ बींदणी भळगी परी। 70 बरसां रा ठाकर आंगणे में आ परार बींदणी लाश ने देखे, आंख्यां में आंसू आ गयो रे, वाह रे भगवान। एड़ी कांई खोटी करणी करी रे बेटी रा बाप, जको तू हिकलो में ही जोंटो काढे। अवे टेम ठाकर कानजी बींदणी रे हिरावतिये बैठा। अर याद आई के दुनिया के नखत सिंह परचा दे है। आज ही नखत सिंह रो ठा करां। माथा वाळो स्याफो उतार परो स्याफे री लीरी फाड़ी। स्याफे री लीरी फाड़ परार हाथ गांठां लगावे। आ ठाकर किसी प्रकार हिरावतिये बैठा, झर झर नीर बेवे कानजी रे, कुण बाने धीरज बंधावे रे। झर झर नीर अरे बेवे कानजी रे, कुण बाने धीरज बंधावे ओ। बोले सिद्ध नखत बना की। ठाकर कानजी झरा झरा रोवे। स्याफे री लीरी फाड़ तांती बांध के नखत, केरी परोळ आगे मैं करूं बिनती, केने म्हारो दुख सुणाऊं नखत, थारे थकां दूजे ने क्यां ध्याऊं। आज तने कई कळा है, और दुनिया के थारे नां रा परचा है। अर जे तू देव ही प्रगटियो है, तो ई लाश ने बैठी कर दे, जणे तने मान लेऊं के वास्तव में तू देव है। नी जणे दुनियादारी है, सब झूठी है भाई, कोई आणी न कोई जाणी है। ठाकर कानजी रे झरा झरा आंख्यां में आंसू देख और नखतबना ने दया आगी। तांती बांधी, बींदणी रे गळे में तांती बांधी, 10 मिनट टेम लागी। और 10 मिनटां में सिद्धां ऐसो परचो बतायो ठाकरां ने के 10 मिनटां में बा लाश हती, बींदणी बैठी होर गूंटो काढ झूंपड़े रे मों बड़गी। बोले नखत सिद्ध बना की। ठाकर कानजी के वा रे नखत, वा रे नखत, वा रे नखत, धन्यवाद है तने। वास्तव में तू देव है भाई धरती माथे। पण नखत, एड़ा एड़ा परचा दुनिया में दे नी जणे थारे नांव री जय जयकार होई, नी जे तो हुवे कोनी भाई। क्योंकि संसार में चमत्कार ने नमस्कार है, चमत्कार करियो ही मोनेला। ठाकर कानजी रात भर चोखी तरह हथाई करी। दिनों के हिराण पाणी कर परा, बींदणी ले परा जावे। इने दोपहरे टेम में पहुंच जा जणा नखत बना री माँ और नखत बना री दादी बी बोरड़ी रेटे नखतियां रो छोटो थान थरपे। ठाकर कानजी आता ही पूछियो, काई करो ए भेळे होर? नखत बना री माँ कह्यो, थान थरपां। केरो थरपो हो थे? के नखतियां रो। के नी पूछे नी, ताछे नी, बामण ने पूछ्यो नी, कोई भोपे ने पूछ्यो नी, मन जोगड़े आपे ही मन ठार बैठे रह गए। जरूरत कोनी ठाणे री, फ्री कर दो। ईंटों होते जिके ने बिखेर दिए। हाँ, ठाकर कह्यो, कोई ने पूछा ताछो करां, जणे जार के नी, पूछां तो खरी पहला, मन मिंदर ठार बैस गए। नखत बना कह्यो, जीसा, अजई गिरगिराट है थारे, अजई थाने बहम है काई। पण थे पिता रह गया मारा, थाने के कोई सो कोनी कहीं, जे थारी जगह दूजो है नी, तो हूँ नखत बना तो पछे बिलूं, पहला नगद बना बणूं, नगदा नगद जी झालूं। पण हमें करूं काई, थे जलम रा देवाळ माँ बाप और मारे भगवान रूप हो, मैं थाने कहीं नी कह सकूं। तो लवारकी गांव रा सख्तो जी नाई, सीडा गांव रे बबूता सिद्ध रा पुराणा धूप करण वाळा सेवक। ठाकर कानजी कह्यो, हूँ आखा ले परो जाऊं, ढोणी मात कर सख्ते जी ने पूछूं, दादे री जोत करावां, अर वे कह दी देवता है तो पछे कोई देवळ थरपां। हमें ठाकर कानजी दूजोड़े दिन पाछा हेडो गांव आवे, ढोणी मात कर आखा ले आवे, सख्तो जी नाई ढोणी डोळ कर बाड़ छापता। आज सख्ते जी बाड़ छापता बही मेल परा हामा जावे के आओ ठाकरां, धिन घड़ी धिन भाग आज थे। के सख्ता जी थोड़ी निर्णय कराणी। काई कराओ? के आखा लायो हूँ और थे निर्णय करो। सख्तो जी के हूँ तो आज बाड़ छपाऊं हूँ, अर ओ मोहल्लो छोटकियो भाई बैठो, ओ निर्णय कर देई ठाकरों। तो भाईड़ो मगरे मों छाणा चुग लाए, मिरकली दो एक घी लार जोत करी। अर भाई ने बरतारो आयो, अर बरतारो इतो अराड़ो आयो, लातां अर हाथ फेंकिया जको रेत हूँ आप ही भरीज गयो, ठाकरों ने भर दिया। अर थोड़ी जेज में गाबा झड़कार बैठो हो गयो। ठाकर जार सख्ते जी ने खने ऊबा रे, सख्तो जी के निर्णय हो गयो? के हाँ भाई रे हो गयो। बेटी रे बाप, भाई कोई निर्णय, रेत हूँ भर दिया हगलाई। अर के ठाकरां, ओ नखतियां रो कोप हो थाने माथे, क्योंकि थे पिता हो, थाने कहीं कह को सके नी। ठाकरां के ठाकरां बे बबूता सिद्ध रा बचन भूल गया थे। दादे बबूता सिद्ध रो काई केवड़ा के चौथी पीढ़ी में थारे घर में देव प्रगटेला। अर ओ सिद्ध पुरुष है, पितृभूमि कोई नी बोलो। अर एक इन साध ने बांडी परणा सरप गोयरा रा भारा करिया बे, जे एक लप भर बिच्छू फेंक देला ने ढाणी में, तो ढाणी में हगला डिस्को करण लाग जावे। अर जे एक लप भर परी या कोई छोटो भारियो खोल देनी परणा वाळो, तो ठाकरां खेड़ो छूट जावे, पण थे पिता हो, थाने कहीं कह सके कोनी। ठाकरां ने कह्यो, ठाकरां बा बात सांभळो। और ओ नखत बना कलयुग में सिद्ध पुरुष है, पितृभूमि कोनी, डरिया मती ना। और थे ढाणी में देवळ बणावो और धणी री नांव री मूर्ति थरपना करो। के सख्ता जी बस इतो ही पूछणो मने के देवता है? के सिद्ध पुरुष है, पितृभूमि कोनी, डरिया मती ना, कलयुग में निकलंग अवतारी है। अर ईं रे कने बांडी परणा सरप गोयरा बिच्छू तरनाट करता बे। अर जेबां भरिया बे, अग्निवंशी देव है, अग्नि भाखतो बे। अर 52 भैरू 64 जोगणी हाथे ही रहे 24 घंटा। अबे टेम में ठाकर कानजी चारणी गांव आर बना रे मिंदर री नीवी लगाई, मिंदर चिण परो और मूर्ति लगाई। तो सख्ते जी कह्यो, ठाकरों, एक टेम एड़ी आवेला के ई ढाणी में मिनखां रे पगरखे कोम आवेला, देख लिया लाखों री तादाद लोग जातरी आवेला। के नहीं ओ हकता जी, ई धोरां में कुण आवे? के देख लिया ठाकरां, गाडे में आवे न कोई गाडा में आवे, मिनख को में आवे नी, एड़ा मेळा लागेला ई धोरां में। तो देख लो भगतों, आज बा बाणी हाची होगी। आज भावदे मेळो जणा लागे नी तो लाखां री तादाद में लोग आवे। तो सीताराम जी पंचारिया मियां कोराला नखतबना री माँ ने जीसा ने पूछ परा री आ जलम पत्री लिखी नखतबना री। और सीताराम जी कांई सिद्धां री महिमा गाई और कांई सिद्धां ने गुणगान करिया है। हमें के सीताराम ए ब्राह्मण जस गावे जी, अरे कोई सिद्धां ने रे धोक लगावे जी। सीताराम ब्राह्मण जस गावे, अरे राखो री तरी मारी माई बिजू। ए खम्मा रे खम्मा मारा कान की कंवर ने, बाबो निरंजन जोगी आवे जी। साधु जोगी मारे आवे रे जियो। अरे घणी घणी खम्मा रे नखत अवतारी ने। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। इसी प्रकार सिद्धां री जलम पत्री गाई और 39 साल लागो जिके में आथूणी कोंकड़ में कुरियो काचरियो जमानो, घणो कोई जमानो को होतो नी। जणे कई जणा विचार करियो के रोळादिया काळीदार कुसमी टेम में बरस दोरो निकली। अर एवड़िया खने अर करां कांई? के नाळी हामी हालो एवड़ ले परार। तो एक तो सोलिया ढाणी रा गड़ियाला गिराचरा, एक मूल जी बाबो जी हाथे, अर दीप जी सोलंकी, चार पांच जणा, एक एवड़ मियां कोरो मगजी नो गेलोत रो, चार पांच जणा एवड़ ले परार गंगानगर जिले में पीलासर गांव में जावे, सूरतगढ़ तहसील में। आ ले जार एवड़ उतारिया, कई जणा जिनावरां ने मसळे, पग हुआ करे, कई जणा जिनावरां ने हंभाळे, अर मूल जी दीप जी नेर रे पाटी माथे बैठा हथायों करे। एवड़ आळा कह रे मूल जी, कांई हथाई जुड़ी रे बेटी रे बापों, पराई धरती है, अर पराई धरती रे मिने जाण कोनी, जाण बिने मिनख रो मोण कोनी। थे ई गांव में जार कठूं आटो लियो, दिन बदी टेम में कोई दुकान री खुली है जकी बंद हो जी। थे भाईड़ो खाता पग दो। तो के हाँ, ए काम तो मैं कर दां, पण एवड़ मत बोलाए ना। तो मूल जी दीप जी हाथ रे मईने थैलो ले परार जावे पीलासर गांव रे मईने आटो लावण खातर। इने पीलासर गांव में जात रो बिश्नोई, जिके ने पग रे मईने शाम री टेम में पग में पदम नाग खावे। कांई छोरो किलकारी कर जमी माथे पड़े, अर कांई सिद्धां रो परचो हुवे। अर के गांव रे पीलासर माई रे जात बिश्नोई ने। अरे धणी मारा पगड़े में लागो पदम नाग जी। गांव पीलासर जात बिश्नोई ने। दादा पगड़े में लागो पदम नाग जी। ए पदम खायोड़ा कदम ना बेवे। ऐसो लागो रे बेरीड़े रो गाम जियो। अरे लागो लागो बेरीड़े रो गाम जियो। ए घणी घणी हमारे नखत अवतरी। मारो नाथ निरंजन जोगी आवे रे जियो। वारी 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 रे कान जी रे कंवर ने। ए जी। बोले सिद्ध श्री नखत बना की। हमें आगला आगला बोले, लारला लारला धकावे। हमने बे बावे। चा पियो यो। कांई कोनी, करड़ी राखो हाथ में। स्टील वाला गिलास कोनी, भेळे में पीजी की तो खोळो बळ जावला। क्योंकि रबड़ वाला नूं नूं आए तो कई जणों रा पग बळिया। गांव पीलासर जात बिश्नोई, पग में लागो पदम भारी। खेत में पाणी देतो और माटी में पदम नाग झल गयो। अर छिड़ियोड़ो बैरी खा गयो, खावे पदम सिरके ना एक कदम। खाता पाणी छोरो जमी माथे तलाची खार पड़ियो और बठी बेचे। नाड़ बूकी लागी, हिचकी चूंपगी, अर शरीर काळो पड़ण लाग्यो और किलकारी हुणीजी जणे खेत में मजूर दौड़ खने आवे। खने आर देखे तो पग रे मांयने सोजो चढ़ियोड़ो, नाड़ बूकी लागोड़ी, काळो पड़ण लाग्यो। मन में विचार करियो, छोरे ने कोई नाग खा गयो, जके में कोई फर्क नहीं है। अर हिचकी चूंपगी, अमे घड़ी पलक रो मेहमान है, फुर्ती करी माँ बापों ने ले जार भोळा दो। तो गाडे री बिलाड़ी बीड़ परा, अर गाडे माथे घाल परा लेर आवे है, अर इने मूलजी दीपजी दोनूं आटो थैले लियोड़ा अर हामा मिले। दीपजी मूलजी ने कह रे, मूलजी, मने बहम आवे के गाडे माथे हूते जके ने कोई जटाली खागी। मूलजी कह रे, मोहन म्हारा जाया देश पराया, घणी भोपागिरी मत करना, लोग बट काढेला मूंज रे बाव। रेवण दे याने, आपां रे जाण नी पहचाण नी, क्यों तू जावण दे याने। दीपजी कह रे, मूलजी, परमार्थ दुनिया में करणो चाहिए भाई, दिन थोड़ा, थने ठा कोनी। हाल पूछो तो खरी बापड़ों ने होयो कांई। मूलजी पग रोक लिया के हूँ को जाऊं नी। तो दीपजी कहे, मूलजी, पर उपकार बेलीड़ा परमार्थ कर ले। अरे ये जुगड़े में जीणो जीणो थोड़ो जी। पर उपकार परमार्थ कर ले। ये दुनिया में जीणो जीणो थोड़ो रे जीणो। अरे खमा घणी खमा रे नखत सिद्धराम ने। बोले सिद्धराम सोलंकी महाराज की। धन्यवाद है, धन्यवाद है। वे टेम में मूलजी ने दीपजी के पर उपकार परमार्थ करनो रे मूलजी, दुनिया में जीणो थोड़ो। अर दुनिया में थोड़े जीणे खातर थोड़ो भलाई रो काम करनो चाहिए भाई, बुराई केरी नी करनी। अर कीड़ी री निंदा कदी कीड़ी री नी करनी, आपां तो परमार्थ रो काम है। हाल पूछां तो खरी बापड़ा रो होयो कांई। अबे मूलजी दीपजी दोनों जावे खने, जार हेगड़ा न्यून प्रणाम करियो। अर दीपजी सोलंकी पूछ्यो, रे कांई हो गयो रे? के ने नाग खा गयो। तो दीपजी के नाग खा गयो, तांती बांधो केरी? के केरी बांधो? हिचकी चूंपगी, गोगोजी री बांधो, और गोगोजी दौड़ जे, ओ तो बूझ आई। ईरे माँ बापों ने भोळावण दो, बेरियां खोटी मती करो ना, और मोने आड़ फिर मत दो ना। अबे मूलजी सोलंकी ने दीपजी केवले, मूलजी, एक तांती तू बांध दे नी। मूलजी कह रे, तांती बांध दे, कोई चलती फिरती दुकान है जो कोई बेतो ही मनख है? हूँ कठूं बांधूं तांती? मारे कने कोई मोली न कोई डोरो, तांती बांधूं कां री? वे टेम में के चुंदड़ी रो सापो रे बीरा मारा दीपजी भोळाय दियो। हमें ये सापे वाली लीरी बेगी फाड़ो जी। लीरी रे फाड़ बीरा तांती बांधो। अरे लाखी वाली जान बचालो जी। ये लाखी री जान बचालो रे जियो। घणी घणी खमा रे कान्हजी रे कंवर ने। मारो बाबो निरंजन जोगी आवे जी। वारी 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 रे कान्हजी रे कंवर ने। ए जी। बोलिए भगत और भगवान की। दीपजी सोलंकी मूलजी ने चूंदड़ी रो साफो भोळा दियो के ले लीरी फाड़ ले, मिनख री जान बचे तो चूंदड़ी तो भळे ही धार ले। बिश्नोई ने के ठेरो भाई, एक तांती म्हे बांधो। के केरी बांधो रे? मूलजी के जावण दे। के नहीं भाई, लाखी री जान बची जणा आपरे जाणो जी, जाणो जी, मिनखों रो मोण होई। आपों ने कठी एवड़ चरावणे जगह हाथ आजी, क्यां आपां ने जाण लागजी। मूलजी के जे वो नी बंच्यो तो? के थे बंचण वाली करो। बिशनै पूछ्यो, करो कांई हो? के एक तांती बांधां। केरी बांधो रे? के नखत बना री, भभूता सिद्ध री, निरंजन बाबे री। बिश्नोई के तांती बांधियो, होई कांई, के ईरी जान बच जी। बिश्नोई के जे वो खत्म हो गयो जणे? दीप जी के नव घड़ियाला बांस ले ले राजा, चोरां में हो जेड़ी म्हां कर लियो और हम थे कोई पटोना में कराओ। अवे टेम में दीप जी मूलजी ने, मूलजी कह रे, दीप जी तू खुलती घणी करे भलो। के कांई कोनी दादो, लाज राखी। हमें तांती बांधी, अर गुलमत करी, दिन बद गयो, अंधारो पड़ण लाग गयो, जण दीप जी के मरण रे हमें आटे ने हालो घरे पाछा एवाड़े। क्योंकि हमें दिन बदी बाद जगह खतीडिया मुंह पड़ी, जीव हत्या होई। अर बिश्नोई कवल कर लिया पूरा। बिश्नोई के थे खोटी करिया मोने रो जियो नी, नी तो बांस ले राजी वाला मैं के बिल्कुल आ जाया। ई नेर खनीज बैठा। ठायो भळे देर आया। पाछा आवे थेलिया बूंबा ता एवड़ा के आटो को लायो नी? के लावां कांई, दुकान हगळी बंद होगी। मैं तो थारे एक दुकान खुलती कर आया हूँ, केड़ी? के बांसों वाली। के उआ बड़े कठे? के बखाट जोली थाने भोड़ो को गाले नी हुए। हमें पगों जाजी। एवड़ा लगे कठी भोपागिरी कर मरिया हो? के हाँ। जणे तो भाई आवणा ही जे। मूलजी दीप जी के रोटे तो हदई खावो। एवड़ चारा खानी बैठो है। आज आई धणी री कीर्ति करो, धणी ने हिलो करो। जो कोई लाखी री जान बची रे, आपों ने 4 महीना कठी जगह मिल जी। तो कई जना डरता, अर मूलजी दीप जी काना में आंगळे घालिए, धणी ने याद करे, धणी थारे भरोसे तांती बांधी, अरे थारोड़े भरोसे तांती बांधी, हमें लाखी री थे जान बचाओ रे, म्हारे कान जी रा कंवर बेगा आवो रे। अरे बाबो रे निरंजन जोगी आवो, अरे बाबा भभूतो सिद्ध आवे। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, सिंध ग्रुप, रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी। आज रो जागरण नोख एक श्याम नखत बना के नाम। सभी ग्रामवासी जागरण रो बड़ो आनंद ले रिया है। आज रो प्रोग्राम यूट्यूब चैनल पर गुरु कृपा डीजे साउंड यूट्यूब चैनल राजस्थान रे घर घर। क्या बात है, वाह उतार दी। ढोलक पर भाई देवू। गांव सारुंडा। और बजाओ भाई आनंद श्रीवाला जी। पैड बजावे सवाई जाजड़ा। गायक भिखाराम जाजड़ा, गांव उदट। और भाई मगजी जाजड़ा, क्या बात है। और आज रे जागरण गांव नोख तहसील जिला, क्या बात है, भगवान की कृपा है। और नोख रे मांयने आज री श्याम नखत बना रे नाम जागरण लाग रियो है और गांव वासी सभी बड़े प्रेम और भाव जागरण सुण रिया है, बहुत बहुत धन्यवाद है। और सहयोग में भाई पप्पू राणा और है, धन्यवाद। देखो भक्तों, आज रो जो यूट्यूब चैनल है जिकी शूटिंग चल रही है, और राजस्थान हर मोबाइल रे मांयने पूरे राजस्थान में लोग देखेला इने। आज रो प्रोग्राम कई वर्षां तक, हमारी उम्र बीत जी तो यो हटे कोनी ढूंढ। यूट्यूब पर चढ़ रियो है, तो एक बार, मैं बार बार तो कहूं कोनी, पण एक बार आप जोरदार हाथ उठार जोरदार जयकार लगा दो। और एक बार सीन ही यूट्यूब चैनल में ठा पड़े लोगों ने के जागण लाग्यो नोखरमी ने वास्ते में। और भक्तां बड़े प्रेम और बड़े भाव जयकार लगाई है। बोले सिद्ध श्री नगद बना की, बोले भभूता सिद्ध दादे की, गुरु निरंजन बाबे की। बहुत बहुत धन्यवाद। हाय सुरग में सूता उठिया नखत सिद्ध। ओए सुरग में सूता उठिया नखत सिद्ध। अरे चूंदड़ी रो स्यापो मांडो, चूंदड़ी रो स्यापो मांडो रे बना, बगल में जेवड़ी घाली रे। अरे सोवन चुटियो लीनो रे बना, पाँव पिलासर आवे रे। अरे ए तो धोळी ये घोड़े चढ़ आवे हो, धोळी ये घोड़े रे चढ़ आवे हो, ए लाखी री जान बचावे रे। ए माटी। बोले सिद्ध नखत बना की। एवडाला याद करे, ए नखती थारे भरोसे तांती बांध दी। अर भरोसो बड़ो भारी है। गांव रे मांयने कुसुम पड़ गयो और दुख रा मारिया ई पराई धरती में आया। ई जिनावरां रे खातर आया, म्हारे खातर को आया नी। थारे भरोसे सिद्धां तांती बांधी री, तांती री लाज राख दिया नी, जे पराई भोम है, एवड़ खोस लेला अर म्हारे मांयने बुरी हालत होवेला। आधी रात ढळगी, कई जणा कह रे, मोटियां हू जाओ, दिनों के इनमें ताचकने रो काम पड़ जावेला। तो बड़ो बड़ी एवड़ाला हो गया है। आधी रात रे टेम में सुरगां बैठा सिद्धां रे कानां में भणक पड़ी रे भगतां री लाज राखण खातर। नखत बना चूंदड़ी रो साफो बांधियो, बगल में जेवड़ी घाल, हाथ में गेडियो ले परा घोड़े चढ़िया है। और आधी रात ने एवड़ खने, एवाड़ियो खने घोड़े ने छोड़ र आप पाळा होया है। और पीलासर गांव में, गंगानगर जिले में पीलासर गांव में लालो और कृष्णो नो बिश्नोई जकां रे बाखळ में जावे। ज्यां ही सिद्ध नखत बना बाखळ में बड़े, ज्यां ही सिद्धां रो प्रकाश पड़ियो जके में गायां भैंस्यां चमकी है। और लालो और कृष्णो दौड़ परा बारे आवे, आता ही नखत बना ने देख परा लालो और कृष्णो दोनों पूछे, कुण है रे भाई तू? भूत है, पलीत है? नखत बना के ना मैं भूत हूँ ना पलीत हूँ, एक मानखा रे देह हूँ। कुण है भाई तू? के गायों रो नासेठ हूँ भाई, गायों गमगी। अर रात बासो लेणो चाहूँ, गांव सिकले में होपो पड़ गयो, थारो चिमनी रो चांदणो देखियो है। अर मिनख रे खने मिनख आया करे, अर मिनख ने देख रिया कांई चटिया पड़ो रे, मिनख कदी दीठोड़ा कोनी थारे। रात बासो लेणो है, म्हाने कोई एटे थारे बरस को काढना नी। थारे घरे राली बिछाणो तो दे दे, नी मने तो बोलड़ी दे दे, हूँ तो हूतो रहूँ। कृष्णो कह रे, लाला आदमी आथूणी लागे, के तने कांई ठा के चूंदड़ी नोटो ठा पड़े। आथूणी आदमी कांई करे के आथूणी आदमी बोली रो सफेर हुए और हो सके एक आधी गावड़ी ले जावेला। नखत बना के थाने दोष कोनी भाई, दुनिया में परमार्थ करे नी जको ने धक्का मिले। अर का वाह वाह मिले, ई ठाली बोली वाह वाह ने मेलो कटे बैंक वाला झाले नी, हंदूक में मावे नी। अरे वाह वाह बीड़ियो बंडल आवे नी। वाह सा वाह, ई वाह वाह मेलो कटे ही नी। नखत बना के परमार्थ करी जको ने धक्का मिली, पण भाई तो ई परमार्थ करने वाला तो छोड़े कोनी, परमार्थ तो करी। लाले और कृष्ण ने पूछ्यो, तू है कुण? बोले, गायों रो नासेठ हूँ, एक रात वासो लेणो है। लालो और कृष्णो कांई पूछे नखत बना ने के किसोड़े दारा में बेलीड़ा देश तुम्हारो। अरे किसे दारा में बेली, अरे देश रे तुम्हारो। अरे भाईड़ा किसे रे दारा में थारो गाँव दियो। अरे कौन राजा रो बेली कंवर कही। खोंचा ताणो बाळ जेड़ो वे बोलो। खोंचा ताणो काम रो कोई नी घणो। क्योंकि आगे कोई नेतोजी होता और चुनाव होता। और चोळो पजामो नवो हड़ाया, रात रा 9 बजे लेर घरे आया। अबे नेताजी देखियो तो पजामो 4 आंगळ लंबो हिड़ियोड़ो। विचार कियो सुबह 5 बजे मीटिंग में जाणो रो, लंबो पजामो कोजो लागी। जण लुगाई ने जार के, मिनख रे लुगाई कांई होवे के लिछमी। हाँ, लुगाई रे मिनख कांई होवे के लिछमो। तो आपां रे जोड़ी बिरूबट बणी ने के हाँ, लुगाई के हूँ थारे लारे बेई, मिनख के मैं आगे बेर कांई हुख देख लियो। अजे रोतो फिरूं। तो तू म्हारी लिछमी है के हाँ, एक काम कर दे नी, के कांई? ई पजामे ने चार एक आंगळ कतर परोर तुरपाई कर दे कांई। लुगाई के बेरिया 10-12 थारा टींगर हांभूं। दिन भर थारे खोदड़ा करूं, मैं तो पजामा आज वे न कोई हारे वे। नेताजी विचार करियो, गांव में लोग हाथ मिलावे, अठे कोई हाथ पजामा ही तैयार को करे नी। पण वाह भाई, जार माँ ने कह्यो, माँ, ओ आंगळ चार एक पजामी थोड़ो मोटो हीड़ दियो, थोड़ो कतर परो तुरपाई कर दे भाई। माँ के भाई रे, तने परणा दियो, पोता दियो, थारे बींदणी लियाया। हमें हूँ बूढ़ी हारी, मने दिसे ने कोई बात नी। भाई रे, मैं हूँ तो ताबे को आवे थारा पजामा। राखी पुन्नी री बेन आईड़ी, बेन ने के ले बाई, तू ओ पजामी ओछो कर दे। बाई के भाई रे, खोदड़ो तो हासरे में घणो मरे, 4 दिन हथाई करना हूँ, जो कि थारी बेगो रो बेगो रो मिटे। मैं हूँ तो ताबे को आवे थारे, जचे तो करे नी पड़ियो रेंडे। नेताजी विचार के ले बाई जीवड़ा हफाई करनो पड़ी। नेताजी पहुंचा, चार एक आंगळ कतर परोर तुरपाई कर दावे जी और उस्तरी कर खूंटी टांग पर आप हो गया। घंटे को लुगाई विचार करे रे, पति परमेश्वर हुवे आखिरी, और पति देवता भळे हुवे। तो बापड़े कदी काम ही को भळे हो नी, एक पजामी भळे और उत्तर दे दियो, जण मन में कांई अणेसो लाई। लुगाई आवे बी पजामे नेड़ी कतरणी लेर चार जगह छह एक आंगळ कतर परो दो एक आंगळ दुलट दियो भळे। हार तुरपाई कर खूंटी टांग दियो। घंटे को विचार करियो, माँ ने याद आई, छोरो बापड़ो कदी काम भुलावे ही कोनी। एक पजामियो भुलायो तो कोई देखो छोरो मन में अणेसो लाई। देखो हमें छोरे रे ब्याह आवे पण पजामे री केनी नी आवे। हमें डोकरी नी दिसे कोनी, चार ही जगह छह जगह 8 आंगळ कतरीज गयो, और तुरपाई कर परो खूंटी टांग दी, उस्तरी करियो ही कोनी। थोड़ी जेज बेन विचार करियो, मायरो भरणालो भाई एक ही है। हर अपो ने उत्तर दियो जणो मायरे में कोई न कोई कमी राखी। आलो बालो पजामी कर दो जको लारो छूटे। बाई पहुंची जको 4 आंगळ कतर परो 2 आंगळ उथळा दियो मो। आर तुरपाई कर परो उस्तरी कर खूंटी टांग दियो। नेतोजी सुबह 5 बजे आवे, बेगा हिनोन कर पजामे रे खने, तो पजामे रे तो कच्छो होयोड़ो खूंटी में टंग्योड़ो पड़ियो। पजामो के नेताजी नेड़ा मत आया ना, 250 वोल्ट रो करंट आवे, बुआ जावोला। नेतोजी के रे राते तू राजी खुशी हो राणे होयो कांई थारे? के घर रा बारी बारी ढोका भाई। तो खांचा ताणे में घणो फायदो कोनी, प्रेमा भाव भक्ति में आनंद आवेला। बोले भगत और भगवान की। लाल और कृष्णा नखतबना ने पूछे, किसी धरा में देश तुम्हारा, किसी धरा में गांव, कुण राजा रो कंवर कहीजे, कांई बेली थारो नाम। नखतबना के पिछम धरा में देश हमारा, चारण वाला गांव, कानू सिंह रो कंवर कहीजूं, नखत म्हारो नाम। असियारड़ी कने चारण वाला गांव है, चारण वाला गांव 1 कोस भाई उतरादी कांजी ढाणी है। कांजी ठाकर रो बेटो नखतू नाम है, गायों रो नासेट हूँ, गायों जोतो फिरूं। एक रात वासो लेणो रे बेली, मिनख ने देख कांई इयां जिदोरो करो रे। थारे घरे राली बिछणो तो दे दो, नी जण बोरी दे दो, नी जण ई बैठो रहूं। कृष्णो के लाला, कांई केवां इने? लालो के रे भाई, तू हमजदार मिनख है, तने एक बात कहूं। के कह दो। के म्हारो भाई कृष्णो है नी, ईरो मोटियार जवान 25 बरसां रो छोरे ने नाग खा गयो, अर वो खत्म हो गयो। मैं आंगणे में लाश रुखाळां, देख ले। म्हारे गांव रा 20-25 आदमी आंगणे में बैठा लाश रुखाळे, अर मैं तने रात वासो कठे देवां बता। नखतबना के थे 20-25 आदमी बैठा हो? के हाँ, तो थारे मैं भेळो हूँ ही बैठो रहूं। हथाई करूं, गुणमत करूं, थारी टेम पास करूं, और पीळो परभात होई जणो हूँ म्हारो रवानो हो जाऊं, थे थारे जचे ज्यां करिया भले। हमें कर विचार सीधा आंगणे पधारिया और पूछी सुख दुख री बात। बिश्नोई बैठा भेळोड़ा जको जार करियो बड़ा निवण प्रणाम के गुरु जी ने, विष्णु भगवान ने, आर बूढ़िया ने पूछियो बड़ा थे गडो गटो री हथाई करो रो, हूतो जिके रे कांई हो? बूढ़िया के रे कृष्णा, ई अलबत ने भळे कठूं लायो, हारी रात ईरा होकारा कौन दईजी भळे। नखतबना ने के कुण है तू? के बापजी हूँ एक मानखा देव हूँ। कांई करे? के नाग खा ज्यो, बोंडी खा ज्यो, परड़ खा ज्यो, गोईरो खा ज्यो, पदम खावे तो झाड़ो लगार बैठो कर दूं। तो बूढ़िया कहे, इने कांई ऊंट खायो है, इने नाग ईज खायो है, पदम कहे जको। नखतबना के पदम खायोड़े ने तू बैठो कर दूं, तो इने कांई ऊंट खायो है, बैठो कर दे। नखतबना के थे हाथ को लगावणो नी। बिश्नोई के जे हाथ लगाए बैठो वे, कूद कूद लगा ले, कुण पाले? तो बना किसी प्रकार री मेहर करे, आगा बैठा और हाथ लंबो करे, वो हाथ बधे रबड़ बधे ज्यों कालो, और केरी गोडे रे कने, केरी गिट्टे रे कने करे। छोरा के बड़ा भाई ने नाग खायो जको आवे, आवे। बूढ़िया के डोंगा घणी, एंगलो घणी, छोड़ लो, मारो रे एक ने खायो रुखाड़ो और भले मारी के नी। डोंगा ले ले नेड़ा आवे, नखतबना के कांई करो? के नाग आवे। नखतबना के नाग कोनी, हाथ है बेरिया, हाथ बिने भले करोला मने। हगळाई के इसो के हाथ है लंबो, यही छे। तो वे टेम में कांई नखतबना मेहर करे है। हमें के अलगा बैठा सीधी पायड़ा भुजा ने पसारी, हर बीरे धरियो रे सीरा ते वेली हाथ। धरियो सीरा ते हाथ दियो। अरे उठ जासी नानी बीरा नींद घरी आई तने। ए थारा कळपे रे माँ री बाप दियो। उठ जासी नानी रे नींद घरी आई वेली। हेलो करताई ओ सीधा होकारो भर दियो। अरे बीरे खुलगी रे नैणा वाली नींद जियो। हेलो रे करता होकारो भरियो। खुलगी रे नैणा वाली नींद जियो। खमा रे खमा रे नखत सिद्ध राव ने। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। अलगा बैठा सीधा भुजा पसारी, धरियो सिरा ते हाथ। अलगा बैठा ही हाथ लंबो करियो और गुदी रे नीचे हाथ दियो तो करड़ी पड़ी हुई लाश ही आंगणे मईने हड़ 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 हड़नी आगे हिरकण लागी, जणे कई मोटियार भीतो कूद गया। बूढ़िया कह रे, हमें कांई हो? के बड़ा, इमें कोई ओपरी बड़गी, रो भाई ऊभो होवे। हर ओ ऊभो होयो तो गांव थान पाटे उतरतो टेम लागी। तो डोंगा घणी पड़ी, फींचा में ठोकर नोखो पाछो। क्योंकि हूँ नी होई जी तो कईं कर को सके नी। आडो आडो बे हजे तो डड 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 फींचा में नोख लो। क्योंकि टग नी लागी जी तो हूँ को वे नी। डोंगो ले ले नेड़ा आवे, नखतबना के कांई करो रे? को ऊभो वे नी के। नखतबना इने केवे इने ऊभो करूं। फिरिया रया। नखतबना केवे रे देख ले, कुटुंब परिवार थारे एंगला लियो ऊभा है। नाग खायोड़ा ने हूँ बैठा करनो पड़े, भोंगड़ा में हूँ को वेला। एक हेलो करो ने होकारो भर दई। अलगा बैठा सीधा भुजा पसारी, धरियो सिरा ते हाथ, उठ जासी नानी नींद गहरी आई, कळपे थारा मायर बाप। देख थारा माँ बाप किता रोवे। ए भाई, हंकारो भर दे। हेलो करियो जद हंकारो भरियो और खुलगी नैणों री नींद। एक हेलो करता ही बसदणी हंकारो भर दियो। अर हाथ पकड़ और लार सभा रे बिचे बैसाण दियो। नखतबना के थे कोनी हो, खत्म हो गयो। खत्म कोई हो नी रे, नाड़ है, आ नाड़ पाछी चेतन होगी। अर इने सर्प खायोड़ो है। अर नींद री गेल आवेला, थे नींद मत लेवण दिया ना। मोटियार के एंगल हेठी को मेलन होळो देवो कराओ, थे डरो मती ना। नींद को लाना नी ने। हारी रात हथाई करी। अर बोई पीछे बैठो होंकारा दे। रात भर हथाई करी तो ही मिनखा नगद ने पाणी रे पूछ्यो कोनी। नखतबना के दुनिया कितनी स्वार्थ री है। फ्री री दुनिया ज्यादा है ने। तो आथूणियो आदमी तो बाजरी रा होगरा घालेड़ा दो थैले में। अर बीकानेर जेड़ी हिटी में बड़ग्यो। मोटी मोटी होटलां के बाबा खाज्यो, खाज्यो, के कोई? के रोटी खाओ? के हाँ भाईड़ा, होईड़ी तो रोटी भेळाई जाए में। बोने ठा थोड़ी भाई रुपया लइए। वे जणे गांव में आवे जणे 10 मिनट ने रोटी जिमावी जाओ। और हेर में भाई नोरा कर कर जिमावे जणे बापड़ा हकराई जाए। बाबा जी खाणो खा लो। के हाँ भाई, टेम होयोड़ी, खाओ करी। दाल लाऊं? के लिया, दाल हीज करी थारे। तो के आलू फ्राई भळी, वही लिया थारे ट्राई। जीम परा टुरण लागो जण के बड़ा पैसा दो। के थारो गुण मिनखों पैसा मांगो, कठे जी छोड़ाओ रे, मिनख कठे पड़िया गेला। बोले बाबा होटल है होईड़ी है, होटल मोरे कोरड़ी में 10-10 जीमे तो मैं तो कहनी मना को करां नी। अर थांले घरों भली 20 जणा आ जाए, रोटी घाल दे, रोटी रे पैसा दो। दियोड़ा है, वाह रे वाह मिनखों, मिनखों रोटी रे पैसा मांगो, केड़ा मिनख मरे देखो हेरों में। तो भोळा भोळा वे। पण के बाबा, सिटी में पैसा लागे। के मारी हिटी री जरूरत कोनी। कई जणा के भोळा आदमी है, वाह बाबा, जय माता जी री। के हाँ, इयों करिया करो मिंडा रे, आयड़ा रोटी जिमाया करो। वे के इयों जीम जण मैं तळे बैठ जाऊं। तो वे टेम नकद मना 4 बजे री टेम सगळा रामा सामा कर परा रवाने हुए। अर दिन उग्यो पछे हिगड़ा ने याद आई रे, देखो वो मिनख होतो। अर ई छोरे ने बैठो कर गया, अर आपां बीने कई धन्यवाद ही को दी नी। जणे कई जणा कहे, ईरे गांव रा आयड़ा कई एवड़ ले ले रठे। उंवार भेळो बैठो हथाई करेला, हमें ही आ जाओ, कई मोड़ो हो गयो। कोड कोडा धन्यवाद देवण जावे है, डोंगो रे एंगलो खांदे माथे रहेगी। तांती बांधड़ो को आगे आगे बेवर इने एवड़ा सुबह सुबह कई दुआरी करे, कई ताड़ा चाड़ेड़ा चायो करे। प्रिया मिनखों रो ढूल आवतो देखियो, डोंगो रो एंगलो खांदे देखियो रे मन फाटो रे, तांती बांधी थां, अर गिरड़का निकली मोरा। पराई धरती में क्यों भोपागिरी करी रे, बेरिया डोंगो ले ले रवे देख लो, बे आवे। कई जणा दौड़े खींपो लारे, अर तांती बांधड़ी को आगे आवे, आगे बे तो दीप जी के दौड़ो मती ना, अपने धन्यवाद देवण आवे। एवड़ा के लिए या पावा छे रूप रे तो को दे धन्यवाद थाने अठे कोई। ए डोंगो ले ले, मैं तो धन्यवाद होणी कोनी कहनी देता। हिगड़ाई खने आप रा मूल जी दीप जी ने पूछे के थार मैंने नखत बना कुण है रे भाई? दीप जी के नखत बना ते एक सुरग रा देव है भाई। के झूठ मत बोलना, रात भर म्हारी ढाणी में हथाई करतो अर इने बैठो कर गयो। अर थे को सुरग रा देव है। मूल जी के म्हारी धरती में बीकानेर जिले में चारणियाले में ऐसा देव है, भक्तों री लाज राखण खातर मिनख रो रूप धारण कर परा री देह ने बैठी करे अर भक्तों रो मान राखे। विष्णु के भाई ऐसो देव चमत्कारी प्रगटियो जणे मोने ही मोरी महिमा हुणाओ। थारी धरती बीकानेर जिले कोलायत तहसील में ऐसो चमत्कारी देव है, जको मिनख रो रूप धारण कर परो लाश बैठी कर गयो। धन्यवाद है ऐसे देव ने, अर ऐसे देव रा भाई मोने ही परचा हुणाओ। एक तो म्हारे घरे होयो, और भी परचा के घणा ही होया है, तो मोने हुणाओ। के परचा काई हुणावो? म्हारा जिनावरिया बाप जी है, भूखा मरे नी, तो के मोरे अठे पड़तरी जमी घणी है। तो के चराणे तो मोने पड़ी। के नहीं, हाळी घाल दिया मेला रे, पण थी अपने ढोणिया में छाव लगाओ। आ रोटी थाने करने जरूरत कोनी, मोरे छाछ राबड़ी रो, दूध दही रो और घी रो घाटो कोनी। चोखी तरे चूरमा कर कर खाओ, रोजी ने छाव लगाओ। तो एवड़ा ना ताबे लागी नगती हगड़ो होटल खोले, बड़ा न्याल कर दिया। 4 महीना ताई बाजरी रे होगरा चूर चूर जीम्या, गाल हेंगर कुंदड़ी हो जब बारे आ गया। जण सिलचर आसाम कमा रहा घरा टिंगर को ओळखे नी, एड़ा हो गया। 4 महीना मूल जी केवा मगजी ने, के लो हमें गाँव हालो। के हाँ हमें गाँव हालो। कई जना के गाँव कोई आगे हरके, कई जन बैठा उठे। के नहीं नहीं हमें हालो चार अली कोई बाजरी बावर भाई। तो 39 साल रे महीने आसोज रो महीनो ओ हनालो जी। एवड़ देर पाछा आवे, अर मगजी गेलोत काई सीधो रो परचो गावे। अर विष्णु कह्यो, छोटी दाई रो आयो छोकरियो और कर गयो मोटी बात। इतो जे मोने पतो होवे पहला तो बीने पूछतो सुरगों री बात। जे मोने ठा वे के सुरगों रो देव है, तो रात भर भाई बैंकुटों री हथाई करता, पण मोने ठा को पड़ियो नी। तो मगजी गेलोत मियाँ कोरो काई सीधा री महिमा गावे, काई गावे है। अरे के साल 39 रे मास आसोज। बोले सिद्ध श्री नगदमना की। साल 39 मासा सूधो करी सिनानी री स्याय। मगजी गहलोत परचो गयो रे धणी म्हारा अबखी बेळा में आय। मैं थाने सिंवरूं नखत सिद्धराजा, हेलो सांभळ बेगो आय। धन्यवाद है। पराई धरती मांयने भगतों री लाज राखी, अर पराई भोम रे मांयने लाखी री जान बचाई, अर भरी सभा रे मांयने भगतों रो मोन राख्यो। इसी प्रकार रो पीलासर गांव में, गंगानगर जिले में, सूरजगढ़ तहसील में पहलो परचो नखत बना बिश्नोई ने दियो, जीवत दान दियो। बोलिए भगत और भगवान की, निरंजन बाबे की जय। जय बोलिए भभूता सिद्ध दादे की।